ఓం మరి ఓం శుక్లాం వరదరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయే సర్వవిఘ్నోపశాంతయే అగజానన పద్మానదాక్షం గజానన మహర్నిశం అనేకదంతం భక్తానాం ఏకదంతముపాస్మహే. ఓం ఆదిత్యాయ సోమాయ మంగళాయ బుధాయ చ గురుశుక్రశనిభ్యశ్చరాహవే కేతవే నమో నమః. ఓం మరి ఓం యస్యో నామరూపాభ్యాం యా దేవీ సర్వమంగళసంస్మృణాం సర్వతో జయమంగళం లాభస్తేషాం జయస్తేషాం కుతస్తేషాం తస్తేమ్రాభవః. येषामिन्द्रस्यामोहृदयस्तु जनार्दन आपदामपहत्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो विनमाम्यमं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते. श्रीलक्ष्मीनारायणाभ्यो नमः. उमामहेश्वराभ्यो नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यो नमः. शचीपुरन्दराभ्यो नमः. नमस्ताभ्यो नमः. श्रीसीतारामाभ्यो नमः. सर्वेभ्यो महाजनेभ्यो श्रीभागवतेभ्यो श्रीवैष्णवेन मुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु. ओम शुभाभ्यंतर शुभे मंगलमूर्तद्भ्यां जम्बोद्वीपे वर्तवर्षपर्दखंडे शिखाब्धीमेव दक्षिणदिग्भागे श्रीरंगस्य उत्तरप्रदेशे कृष्णा गोदावरी मध्यप्रदेशे भगवद्भावताचारिणी श्री भवानी वैभव महोत्सव मंडपस्थले पूर्वोच्चत्रैवङ्गनविशेषनिष्ठायां मश्यां शुद्धो अस्य मानस्य श्रीमहाश्रीमतस्य गोत्रोद्भवस्य श्रीवत्सस्य गोत्रोद्भवस्य वडुम्भे रघुरक्षमाचारनवदेशधर्मति सारिकनवदेशस्य सभ्रान्तिकस्य सपुत्रिकस्य सहबान्धवस्य धर्ममानस्य महोद्गलस्य गोत्रोद्भवस्य परिगणित वरदाचारनवदेशस्य कुटुम्बस्य धर्ममानस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य कुटुम्बैः विजयचन्दाचारनवदेश धर्मतिरङ्गपदनाम रङ्गमनवदेश सपुत्रिकानां विष्णुवर्धनवदेश सरस्वती कुटुम्बस्य अस्य धर्ममानस्य कौण्डिन्यस्य गोत्रोद्भवस्य कोण्डभाव प्रदीपकुमाराचार्य धर्मति चूडावनवदेशस्य सपुत्रिकानां यशोकृष्टिकनवदेशस्य सभ्रान्तिकस्य सपुत्रिकस्य सहबान्धवस्य कुटुम्बस्य कौण्डिन्यमहान् गोत्रोद्भवस्य नाति अञ्जयनवदेशस्य भवानवदेशस्य सायविघ्नेश सात्विकसह कुटुम्बस्य पुनर्शिल गोत्रोद्भवस्य कुमार श्रीनिवास रेणुकसह कुटुम्बस्य श्रीनिकानवदेशस्य त्रिविधा सह कुटुम्बस्य श्रीलकुल गोत्रोद्भवस्य गज्जल जनार्दन शैलेश सह कुटुम्बस्य श्रीलकुल गोत्रोद्भवस्य गज्जल रोहितनवदेश श्री साई श्रीलेख सह कुटुम्बस्य पराशर गोत्रोद्भवस्य गोजराजेश्वरराव पद्मभाई सह कुटुम्बस्य पद्म पशुनील गोत्रोद्भवस्य तोड़ सचिवान श्रीदेवी सह कुटुम्बस्य नमित निवेदित सह कुटुम्बस्य येलेन्द्र गोत्रोद्भवस्य शीलं रामुलु ज्योतिनवदेशस्य पल्लवी अश्वथ सह कुटुम्बस्य रेचर्ल गोत्रोद्भवस्य मदनी आदिनारायण लक्ष्मीनवदेशस्य नानी शेषकुमारनवदेशस्य कोमल सुभद्र सह कुटुम्बस्य कौण्डिन्य गोत्रोद्भवस्य कटिकं यादगिरिनवदेश सुजातनाथ सहस्र सह कुटुम्बस्य गोत्रोद्भवस्य निर्मलनवदेशस्य सपुत्रिकानां नूतन चंद्रकुमारनवदेशस्य मुकेश चंद्रकुमार सह कुटुम्बस्य चित्रुबिल गोत्रोद्भवस्य नाल वेंकटेश्वर पद्मवासवी सह कुटुम्बस्य पैडिपाल गोत्रोद्भवस्य नागवली कुमारस्वामीवाणी सह कुटुम्बस्य श्याम प्रसादिम श्री विक्रमादित्य सह कुटुम्बस्य मनकोल गोत्रोद्भवस्य भूमा लक्ष्मीदेवीनवदेशस्य सह कुटुम्बस्य भूमा मोनिकानवदेशस्य भूमा मनोज कुमार रेड्डी सह कुटुम्बस्य एलिशेट्टी गोत्रोद्भवस्य प्रसादनवदेशस्य नवीननवदेशस्य रेश्मितानवदेशस्य चरण तेज सह कुटुम्बस्य इनकाल गोत्रोद्भवस्य गुडिपाटी वेंकटरमण श्रीदेवी सह कुटुम्बस्य साई प्रणीत साई चरण पुण्यावती सह कुटुम्बस्य पुनर्शिल गोत्रोद्भवस्य गुंटूर वेंकटेश्वर ललित सह कुटुम्बस्य नाविल गोत्रोद्भवस्य कासुल वेणुगोपाल नवदेशस्य लक्ष्मीनवदेशस्य हंसिनीवल्ली साई किरणकवन सह कुटुम्बस्य गंगाधर गोत्रोद्भवस्य चिंता केशवनवदेश शोभानवदेशस्य ज्योत्स्ना स्पंदन हरीश कुमार सह कुटुम्बस्य रेचर्ल गोत्रोद्भवस्य बुल्लद नरेंद्र नवदेश सुवर्णराज सह कुटुम्बस्य प्रवलिकनवदेश पेरुमाल गोत्रोद्भवस्य पश्चा राजशेखर रेड्डी मंजुला सह कुटुम्बस्य मेघनारेड्डी नवदेश वेणुगोपाल रेड्डी सह कुटुम्बस्य जलनील गोत्रोद्भवस्य मोगिली वेंकटनाव नवदेशस्य सह नव्य दिव्य साई कुमार सह कुटुम्ब इक्ष्वाकुल गोत्रोद्भवस्य राजमडु यादगिरी लक्ष्मी नरसिंहरावदेशस्य संतोषी पूर्ण पद्मज सह कुटुम्बस्य वर्षा वेंकटराम नवकुमार सह कुटुम्बस्य रेवंत सह कुटुम्बस्य पच्चपाल गोत्रोद्भवस्य गड्डम वेंकटनाथ प्रेमलता नवदेशस्य धनुष कुमार अक्षित सह कुटुम्बस्य उत्काल गोत्रोद्भवस्य तिरुनगर यशोधरा श्रीनिवास सह कुटुम्बस्य नागसूरतेज अपूर्व सह कुटुम्बस्य पुनर्शिल गोत्रोद्भवस्य गुंटूर कनकय्य नवदेशस्य लीला नवदेशस्य गुंटूर श्रीनिवास नवदेशस्य कविता नवदेशस्य ऋत्विक तेज नवदेशस्य प्रतीक वेंकट सह कुटुम्बस्य सभ्रान्तिकस्य सपुत्रिकस्य सहबान्धवानां सह कुटुम्बस्य धर्ममानस्य अस्य धर्ममानस्य श्री कार्तिक दीपोत्सव महाआरति निर्विघ्न परिसमाप्ते दीपोत्सव कार्यक्रम निर्विघ्न परिसमाप्ते योगितापसिद्ध्यर्थं कौण्डिन्य महान् गोत्रोद्भवस्य नाते अंजय भवन सह कुटुम्बस्य पचपाल गोत्रोद्भवस्य गड्ड वेंकन्न प्रेमल सह कुटुम्बस्य कौण्डिन्य महर्षि गोत्रोद्भवस्य जरब संदीप सूर्य संध्या सह कुटुम्बस्य कौण्डिन्य महर्षि गोत्रोद्भवस्य लिंगाल श्रीनिवास कवितनवदेशस्य श्रीमानु सीमा मूलकुल गोत्रोद्भवस्य रंग जगन सरस्वती सुजी सुहास कौण्डिन्य गोत्रोद्भवस्य कटिकं यादगिरि सहस्र सुजाता सहस्र सह कुटुम्बस्य काश्यप गोत्रोद्भवस्य शिवप्रसाद जय श्रीनाथ भार्गव शर्मा काव्य भुवन कश्यप सह कुटुम्बस्य श्रीवत्स गोत्रोद्भवस्य प्रणय कुमार नवदेशस्य सुशील प्रियांका सह कुटुम्बस्य पेरुमाल गोत्रोद्भवस्य पश्चा राजशेखर रेड्डी मंजुला वेंकटरेड्डी मेघना सह कुटुम्बस्य सभ्रान्तिकस्य सपुत्रिकस्य सहबान्धवस्य सह कुटुम्बस्य नाना गोत्रोद्भवस्य नानानामदेवस्य क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयायुधारोग्य
ఐశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థకామ్యమోక్ష చతుర్విధఫలపురుషార్థసిద్ధ్యర్థం చిందితమనోహరసిద్ధ్యర్థం శ్రీ కార్తీక దీపోత్సవ మహానిర్వికార్యక్రమ నిర్విఘ్న ప్రసమాప్తి యోగ్యతాఫలసిద్ధ్యర్థం శ్రీ కార్తీక దీపోత్సవ ఆరాధనం కరిష్యే. ఓం శ్రీ శ్రీ జగదీశ్వరి దేవతాభ్యో నమః. శ్రీ దుర్గాదేవి దేవతాభ్యో నమః. కార్తీక మహోత్సవకాలే కార్తీక పౌర్ణమ్యాయాం కార్తీక దీపోత్సవ మహాఆరతి నిర్విఘ్నపరిసమాప్త యోగ్యతాఫలసిద్ధ్రస్తు తదాస్తు. ఓం శతమానం భవతి హితాయు పురుషస్తేంద్రాయుష్యేవేంద్ర ప్రతిష్టతి నానాగోత్రోద్భవస్య నానానామదేవస్య క్షేమస్థైర్యధైర్యవీర విజయవ్యాయుధారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థకామ్యమోక్ష చతుర్విధఫలపురుషార్థసిద్ధ్యర్థం శ్రీ కార్తీక దీపోత్సవ సంపూర్ణ కటాక్షయోగ్యతా ప్రసిద్ధిరస్తు తదాస్తు. ఓం శతమానం భవతి శతాయు పురుషస్తేంద్రియాయుష్యేవేంద్రియ ప్రతిష్టతి ధనం ధాన్యం పశుం బహుపుత్రలాభం శత సంవత్సరం దీర్ఘమాయుష్వం. శ్రీ కార్తీక దీపారాయణ దేవత సంపూర్ణ లక్ష్మీ కటాక్షయోగ్యతాఫలిష్టకామ్యార్థఫలసిద్ధిరస్తు తదాస్తు. ఓం శతమానం భవతి శతమనంతం భవతి శతమైశ్వర్యం భవతి శతమిది శతదీర్ఘమాయుష్వం. శ్రీ కార్తీక దీపారాయణ దేవతాభ్యో నమో నమః. ఆవాహయామి స్థాపయామి పూజయామి పాదయం చ పాద్యమస్तेन जर्ग्यमुखे आचमनोपचारिक स्नानं स्नानानन्तरं शुद्धाचमनं समर्पयामि. वस्त्रार्धमक्षाणयज्ञोपचारदक्षिणानं करणार्थं हरिद्राक्षचूर्णपशुंकिलेपनं समर्पयामि. ओम श्री कार्तिक दीपारायण देवताभ्यो नमो नमः. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीकेशाय नमः, पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः, शंकरकृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, वृक्षमाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दक्षाय नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः. ओम प्रकृते नमः, विकृते नमः, विद्याय नमः, सर्वभूतहितप्रदाय नमः, श्रद्धाय नमः, विभवच्ये नमः, स्वरूपिणे परमात्मने नमः, वाचे नमः, पद्मालयाय नमः, शुचये नमः, स्वाहाय नमः, धन्याय नमः, हिरण्मयाय नमः, लक्ष्मीने च पुष्टाय नमः, विभवत्ये नमः, दीप्त्ये नमः, दीप्ताय नमः, उदाय नमः, उदारणे कमलाय नमः, कान्ताय नमः, कामाक्षाय नमः, क्रोधसंभवाय नमः, ग्रहप्रदाय नमः, बुद्धिहीनाय नमः, गाय नमः, हरिवल्लभाय नमः, अशोकाय नमः, मृताय दीप्ताय लोकशोक विनाशिन्ये नमः. ओम धर्मनिधये नमः, करुणाय नमः, लोकमात्रे नमः, पद्मप्रिये पद्मास्ते पद्माक्षे नमः, पद्मसुन्दर्ये नमः, पद्मोद्भवाय नमः, पद्मनाभप्रियाय रमाय नमः, पद्ममालाधराय नमः, देव्ये नमः, पद्मिने नमः, पद्मगन्धिने नमः, पुण्यगन्धाय नमः, सुप्रसन्नाय नमः, चंद्रवदनाय नमः, चंद्रसहोदर्ये नमः, चतुर्भुजानीन्द्राय नमः, सीतराय नमः, आह्लादजनन्ये नमः. ओम पृष्ठये नमः, दार्दिनाशिन्ये नमः, प्रीतिपुष्करिणे नमः, शुक्लमाल्याम्बराय नमः, श्रिये नमः, भास्कर्ये नमः, बिल्वनिलयाय नमः, रोहराय नमः, शिष्णाय नमः, वसुंधराय नमः, उदारंगाय नमः, हरिण्ये नमः, हेममालिन्ये नमः, धनधान्यकर्ते नमः, सिद्धये नमः, प्राणस्थौम्याय नमः, श्रुगवेगमन्त्रन्दानो लक्ष्मणसुप्राकाराय नमः, हिरण्यप्राकाराय नमः, समुद्रतनयाय नमः, मंगलदेव्ये नमः, विष्णुवक्षस्थलपतिने विष्णुपत्ये नमः, नारायण समास्ताय नमः, धारदंशने देव्ये नमः, सर्वोपद्रवारिणे नमः, नवदुर्गे नमः, ब्रह्मविश्वात्मकाय नमः, त्रिकालज्ञानसम्पन्नः भुवनेश्वर्ये नमो नमः. ओहम लक्ष्मी क्षीरसमुद्रातन्यां श्रीरंगधामेश्वरीं दासीभूत समस्तदेवनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां तां त्रैलोक्यकुटुम्बने सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियां. ओम महादेवी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात्. ओम श्री दुर्गा देवी देवताभ्यो नमः. श्री कार्तिक दीपोत्सव महाकार्यक्रम निर्विघ्नपरिसमाप्त योग्यताफलसिद्ध्यर्थं नानाविधं च परिमलपत्र पुष्पाक्षतान् पूजयामि. होम धूपमाग्रापयामि. मोर्ध्वानन्दप्रतिवहिष्यानमृताय जातमग्निम् अभिगं साम्राज्यं जनान्नापात्रं जयन्तदेवाः. श्रीः कार्तिक दीपोत्सव देवताभ्यो नमो नमः. धूपमाग्रापयामि. प्रत्यक्षदीपं दर्शयामि. धूपदीपान्तरं शुद्धाचूर्णं समर्पयामि. सज्जस्काल रम्भाफलगुडोपरकद्रीफलनारिकेल नैवेद्यं समर्पयामि. अमृतमस्तमृतो मस्तरणपसिः. ओम प्राणय स्वाहा समानय सुधनय सोपानय ब्रह्मणय स्वाहा. तदंग आनंद कर्पूर मंगल सहित नीराजनं संदर्शयामि नमस्करोमि. ओम मंगलं कौसलेन्द्राय महनीय गुणात्मजे चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मंगलम्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. ओम सम्राजं च विराजं च अभिषेर्याचुनो गृहे लक्ष्मीरासस्यां केतयामासगं सृजामहिं. हिरण्यपात्रं मदहो पूर्णं ददाति मदभ्यो सहनेति. एकदा ब्रह्मणोपहारतिं एकदैव यजमानाय शेजो ददाति. जय बोलो दुर्गा माता की. श्री कार्तिक मास महोत्सव कार्तिक पौर्णमी महोत्सव काले
కార్తీక దీపోత్సవ మహాహారతి నిర్విఘ్న ప్రసమాప్తయోగ్యతాఫలసిద్ధిరస్తు శ్రీ దుర్గాదేవి దేవత సంపూర్ణ కటాక్షయోగ్యతాఫలసిద్ధిరస్తు నానా గోత్రోద్భవస్య నానాదేవస్య సంపూర్ణ ఇష్టకామ్యార్థఫలదిందినావృద్ధిరస్తు ఓం తదంగః మంత్రపుష్పం సమర్పయామి ఆత్మవిశ్వనమస్కారాం సమర్పయామి మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం శ్రీ దుర్గాదేవి దేవత యత్పూజితం పరిపూర్ణం తస్తనయా దేవనాది సకల షోడశోపచార కార్తీక పౌర్ణమి మహోత్సవకాలే కార్తీక దీపోత్సవారాధనం కరిష్యే సర్వే జనా సుఖినో భవంతు సమస్త సన్మంగళాని భవంతు జై బోలో కార్తీక దీపారాధన దేవతాభ్యో నమో నమః.